राम राम सा, मंजू सिलाई क्लासेज में आपरो स्वागत है। मैं जोधपुर राजस्थान हूँ मंजू। आज आपां छोटा टाबरिया रे वास्ते जैसे जन्मियो वे ने आपां रिलक्यो चाहिए जन रिलक्यो बनावन छोटो, तो वो बनान बताऊंला। तो वीडियो पूरो देखजो और म्हारे चैनल सब्सक्राइब नी करियो तो घंटी वाला बटन दबान चैनल सब्सक्राइब कर दीजो ताकि नए नए वीडियो आप कने पहुंच सके। तो इण वास्ते आपां ने कोई कपड़ो खरीदनो नी पड़े, एन की आपां ने नी चाहिए कि भाई वो चीज लावां तो बने नी, आपां घर में चीज वे नी, विनु ही आपां बना सकां। तो मैं नी घर में टुकड़ो हो, घाघरा रो टुकड़ो है, कोई नयो लेवणो री आपां ने जरूरत नी है कि भाई म्हारे कने नयो वे तो ही बनावां। तो इण वास्ते मैं इनी छोटी खोली बनाई दी, चारूं मेर सिलाई लगान तैयार कर दियो। अठीनु मुंडो खुलो राखियो। एन ए मैं अनी घर में ओरना न बीजा न वे नी एड़ा छोटा छोटा, तो आपां अनी पतला ले सकां। क्यों छोटो टाबर वे तो विने कंवळो रहे, गिद्दो हजू, तो वो होरो होतो रहे। इण वास्ते आपां जाडो कपड़ो नी लेवणो है, एक तो हुई नी निकले, एन दूजी बात आपां ने कई है उन्हें चुभे। तो मैं एड़ा पतला पतला कपड़ा ही लिया हूँ। तो पहला तो आपां ने कई करनो, इण खोली ने बिछावणी है। तो पछे खोली बिछाई दी तो आपां कई करां, इने ओरना ने बिछाई देवां। हम यूं ओरनो छोटो पड़े तो आपां इने दोलड़ो कर देवां, दोलड़ो करन यूं बिछाई देवां। तो एक दखिना अठीने कम है, जठे आपां दूजो बिछाई देवां, ओ बिछाई देवां। तो ओ जाडो दोलड़ो करियो, चालड़ो करियो, आठलड़ो करियो, तो ज्यूं ज्यूं ओ यानी लंबो लंबो यूं करन बिछाई देवां, ताकि कई आपां ने बराबर हो सके। तो आजकल यूं तो बाजार में घणा ही मिले छोटा रिलकिया, पण आपां बडेरा बनावता ज्यूं आपां ही राली बनावां, परंपरा में हालां तो बढ़िया रहे। आ चीज घर में ही बन सके। ए ब्लाउज हा म्हारे कने हुती रा, तो इने ही आपां फाड़ अन बिछा सकां और बना सकां। सिर्फ आपां ने हुती रो कपड़ो काम लेवणो है, क्योंकि दूजो कड़क कपड़ो काम नी लेवणो। तो सब जगह आपां ने बराबर राखणा है कपड़ा। यूं नी कठी कम अन कठी हल्लो हो जावे तो जाडो पतलो हो जावे। तो अठीनु आपां ने नीचे खोली बिछाई दी, तो अठीनु खुलो मुंडो है नी, उठीनु आपां ने की नी करनो है, पहला अठीनु आपां ने फोल्ड करनी है, इनु मतलब यूं गोल गोल करनी है आई। इन गोल गोल कर दी। हमें आपां ठेठ अठे आएगा मुंडा कने, तो आपां ने यूं झेलनो है अठीनु, एन अठीनु आपां रो मुंडो है जको इन खोल अन आपां ने ऊपर लावणो है। तो अठीनु ही आपां ने ऊपर लावणो है। निचले मुंडा ने इन ऊपरले मुंडा ने दोनों ने पकड़न राखणो है। एन ओ बीचले मायनू है जको आपां ने गोल गोल करियो के इन आपां ने खेंचन बाहर लावणो है। धीरे धीरे खेंचणो है। धीरे धीरे आपां ने खूणा ने बाहर काढ़ना है। यूं ही आपां करां जण मोटोड़ी राली आपां यूं ही कर सकां घरे। हमें आपां ने मुंडो बंद करने वास्ते, हिलण वास्ते, इन चारूं मेर टांका लगावण वास्ते आपां ने एड़ो जाडो डोरो चाहिए, एन मोटोड़ी हुई चाहिए। देखो सा, रेडीमेड तो रेडीमेड ही वे, अगर नानी न दादी रिलकियो बनाई दे तो उन्हों प्यार ही मिल जावे हाथे, एन टाबर ने आशीर्वाद ही मिल जाया करे। तो घरे चीज बनायोड़ी तो घणी बढ़िया वे, घरे री चीज री होड़ नी होया करे। तो मैं इन मुंडा सिलाई लगाई दी। हमें आपां 4-4 आंगल या 3-3 आंगल छेती हूँ आपां कई है यूं टेका लेवणा है बलाई ने। इन वास्ते टेका लेवां के पूरा आपां इन भेळो नी वे। और जको भी आपां इन मायने कपड़ा घालिया, इन मायने पुराना ही कपड़ा है, नवा नी है, नवा नी घालना आपां ने, पुरानो ओनो घालनो है। हम छोटा छोटा आपां ने इनु टांका लेवणा है, घणा मोटा नी लेवणा है। इन पग ने आपां ने राखणो यूं, एन छोटा छोटा टांका लेवणा है। आपां ने 4-4 आंगल छेती हूँ डोरा बावणा है यूं, ताकि आपां पूर भेळो नी वे यूं कपड़ा। तो रिलक्यो बणन तैयार हो गयो। हमें आपां इन मां चढ़ावां खोली, बिना खोली तो हकरो नी लागे, अन डोरा चुभे टाबरिया रे, इन वास्ते आपां इनी खोली चढ़ावां। चादरो वे या कोई भी आपणे साड़ी रो या दूजो भी कोई कपड़ो वे तो उनी आपां खोली बना सकां। तो खोली चढ़ान बताऊं। तो खोली आपां ने इन तरीका हूँ बनानी है, इतो भी मुंडो खुलो राखणो। अगर पूरो मुंडो खुलो राखो तो खूणा बाहर लटके, भले ही कस लगावां तो ही, नी जणा बीच में लगाई दी कस। तो रिलक्यो बणन तैयार हो गयो। आप भी जरूर बणाईजो, नी समझ में आवे तो कमेंट में लिखन बताजो, उठूं मैं आपने पाछो बताऊं। वीडियो पसंद आवे तो लाइक एंड शेयर कर दीजो, चैनल सब्सक्राइब कर दीजो। तो मिलां आपां अगला वीडियो मायने। वीडियो देखण वास्ते बहुत बहुत धन्यवाद।